देखो हो आज 7 महीना हो गई हमहू दिने गिनतनी आई घरे में बाट का एकरा तो हमारा बुझाते नहीं कि बाहर जाए कि ना जाइए दादा न तो इहे रहल कि साल भर टिकी बाहर में आए हम लाजे लहाजे कुछ कहत नहीं खी अब तो कुछ उपाय करे के न पड़ी आए कहिए मेहर गोर के बैठी हो एकरा बुझाते नहीं खेत तो का करी एकरा दिमाग के तो थाहे नहीं खेला गो चारू की जो कुछ बनैले बैसन। अच्छा ये बताऊ खाही के खाली फेरा में रहबे। अरे तई बताओ सबसे धरती पे सबसे तो बड़ा चीज पेट बा। अच्छा तू अपने मन से सोच के देख कहबे आकि महतारी हो के हैसे हैसे कहती तू सोच कि एगो से दूगो भइले ना हैं आ कुछ दिन के बाद 3 गो होखबे तो 3 गो हो जिम त का दिक्कत तोरा खुशी के बात न रे हम 3 गो हो गई तो वो तो बात के बात बाटे कि खुशी के बात बाटे लेकिन कहे के मतलब तनी तू अपने मन से सोच के देख कि घर में गोरला ले काम चल जाई। अच्छा ये बता ई दूसर कोई कही त चल। अरे मेहर पहले बात हमर सुन मेहर के साथ त जिंदगी भर रहे के बाटे अब तू सोच ले ऐसे कि हम का कहल चाहता नहीं। अरे माई तोरा से कहत बहुत हम लाड लेहाज कोई नहीं तो एक घड़ी ना रहम परिवार के प्यार जब से ना देबे नु तब से जान जो कि बात काहे नहीं बुझत ते हमर साड़ू है इसकी तोरा से हम सब खोल खोल के बताई तो तू हमर का कहवा पर बहनोई होवे कि तोरा ले मजाक करी। अरे ना बतिया ई बनू यार 6 महीना साल भर का हो जी मने अपने परिवार में बनी हम तो तोर कहे का मतलब ई है बाकी माने बाहर ना जेबे ना। अरे जाइम हां के गाने जाइम समय आई त जाइम नु ले बिया कानून। अरे जाइम देख उतना बढ़िया मेहरानू बिया तोरा बुझात में नहीं खे की त मेहरारू बे न बाबूआ त बैग में क ले लेके ओकरा के चल जो ओइ जे देखल करी है आ काम कइल करी है। एगो बात सुन बाहर भीतर घरी मेहरानू के ले जिबे नु बाहर भीतर दिल्ली बॉम्बे त जान जो जब देखे लगे सन रंगीन चीज नु काहे नहीं बुझा तोर लाज निकल लागत रे कि बाप बैठक बाड़न आ घर में केहू बाटे ना आ तोरे ले घर दुआर चलताटे एगो पानी छोड़ा के सब तक की नहीं वाला ना बाटे। अरे और 2-4 महीना चलाऊ ना का टेंशन कैसे 2-4 महीना चलाई। अरे जोन बाप के देखते बड़ा की दवाई पर चलता ना हमहू दवाई पर त कहां से आबो आए अब तनी ना एथु कइले रहती ना धान बेचाई रही त कहां सुन के दवाई आई रही। दवाई छूट जाई जान की रोग छूट जाई तू काहे फिक्र में बाई। हां तबे ना पसर कर रहबा नाती का करी हमारा बुझात नहीं के जरूर कोनो के उपाय लगावे के पड़िया उपाय वैसा लगा देतनी न कि सांझ से सुबह रहू ना की आई रास्ता नाप लीहन अब इहे तारा पर करत नहीं रह दिमाग लगावत घर में के आदमी के कुछ समझ में नहीं खे अथी का करे के बका नहीं। अरे तनी बर्तन तो धो दे ननद लोग तो खिया जे हाथ न कोनो टूट जाई ज्यादा जब हमें के करे के तो करम न कब तक। अरे बर्तन धोला के बाद छोड़ केहू एबार से कुछ करी ना ठीक न आ तोहरे खातिर करतानी काहे नौकरानी रखब का जी मम्मी जी नौकरानी के बात नहीं कनिए सुन ला हां हमारे लइका हता का हवे अब तू ही अपने दिमाग से देख कनिया कि एगो से दूगो बैल दूगो से मान लो कि लगे रहता त के जानत 6 महीने में कि साले भर में 3 गो हो जाई। हां एक एक क्रिया खाता तो क्रिया खाइना कबो ना खाइना हमारे ये कहना बा कनिया कि आज हमहू गिना तनी भुलाइल नहीं की जनते बाकी बाप रोगिया बाड़न हमहू वैसने बानी आ घर एकरे चलावे के बाटे त आज 7 महीना के दिन हो गई हैं लगे रहल पेट भर जे तू ही बता केहू के लंगे रहला से पेट थोड़ी भरल बाटे त कनिया हमर माने हम कहतनी बाउर त बोली हो ना हम काहे कहतनी कि बाऊ नहीं तो उहे कहनी है रहन से ओकरा के अरे रहुला बाहर चल जो मान ले कि पानी छोड़ के सब की नहीं के बाटे ए मम्मी जी वो बाहर चल जे तो हम ठीक न रहब जी ई तो बड़ा बतिया पहले सुना ना तू हुए ने मोहतर होने हुए त अभी बतावा ऐसे लगे रहले काम चल जी अरे जिंदगी भर त लगे रही के बाटे लेकिन कुछ दिन रहे देती और ई तो ठीक ही रहे। अब कहनी हमी त कहता कि हम ना जेब ओकर मन नहीं कर हां ना जाए कहीं ना कि हम बाहर चल जेब तो के त सुन त अब कैसे जाई ओकर हमहू उपाय क लेले बानी ठीक न उपाय क लेले बानी के बार से ना तू काम करबू ना ऊ काम करी ना माने घर में बरा केहू काम ना करी आ ए बार से गिनती करत मम्मी जी माजी धोई बनाई फीची कचारी तू खोल के धरबू त साया साड़ी सब फीची कचारी हमर बेटे तका माने हमनी की हमर कब जाई बाहर पड़ा तो हमके बेकार न लगी जी
बेकार लगी ना त आगे चल के लगबू चिपरे आ कहबू कि बुढ़िया हमारे लायक कहत रहे। लेकिन मोरी बात सुन तनी आ 1 महीना ले कमा करा दी तो हम मोटा उठा जैसे न तब तोहरे खातिर न कहतनी इहो बात सही है। दू बार पातर बटले बाड़ू आ झूठाऊ के ए बेरा को बेरा खातरू अनि कहू नतिए करी न त जब करे के पड़ी तब भागी बाहर। ए भौजी अब भैया के चक्कर में मत रहे तब ठीक बा ना। हम तो सोचता नहीं ना कि जब बना के दिया तब कब न के बेडे पर लिया के खानो खेवा कुल करी तोहर गोड़ मिसी तोहके नहवाई तोहर कपड़ा लता कुल फीची हमर माने सब के करी लेकिन घर में वे करी। शादी भइल बा तोरे नहीं ना तब का सब अपने मर्द के भेज हटे आइलू तो माया जी बने ठीक ना। आ तू चला घर में आ अब हम देखो पैसा टाइट अरे तू चला सुत अब देखो गरम तेल के कह दनी जाके मिसी सड़िया खोल के दूसरा पहन ले तनी बे भोए पर घर में करे वाला त का सोचे के बाटे भर दिन में 10 गो बदल। लेकिन हमर मर्दे न करिया आ जाय द अब लगालू तू तीती में पढ़े तो छोड़ दे ना बस लगाबू मोटा मांगर गावे कैसे का खातर हुए बेरा के ओ बेरा तोहरे लायक कह तनी बुझर तो बात बतिया बतारू भई जतना बाहर ओ मेहरमा होगा बाहर जाई तोरा ई बुझा ताटे अब ओकरे खातिर पैया चुननी ठीक ना तोरा के कुछ करे के अपन पढ़ाई पर ध्यान दे देखे करके हम टाइट ना क दिहनी ना ई साल से सुबह रहू ना होई अब बाहर भगियन देखस हम कैसे के टाइट करत चिंता मत करो। भला बतावा हो बेटावा दिन भर घूमत हलन काम ना धंधा करत छोड़ चुप रह अब ज्यादा भाषण देला के काम नहीं खे बेटवा के चक्कर में अब तू मत रह गिरबू हैं अब ये बेरा से घर में काम केहू ना करी तोरो भातार का माताटे वो जंगल चलावता बाहर में ठीक ना। एकरा के कहत नहीं कि बाप बैठक हो गइल बाड़न केहू करे वाला नहीं खे मान के चल कि तू ही करे वाला बाड़े ओकर त छुट्टी जल्दी मिलत नहीं कि वो आवो घरे हैं आ बियाह है तना दिन भइल घर देखा उ लइका सास सुबेरा ना भइल बियाह बीतल भागल सरदन बाहर रौरा ना हमार मर्द पर ना चलती चलाई उनकर पर ना चलती ऐसा कोनो बात नहीं के चलती तो वैसा कर देले बनी ना कि देखो ना अब देख ओकर का हालत होई है बेरा चिंता मत कर देख ले आ गईनी चाची कहतानी ओ चाची आ का हो बबुआ बैठ काल बा का हो भौजी कहीं तय करला काली तब मजा पहले बाड़ो अरे ही तो ई हमारी कमर मत अरे गिरम कैसे हट कहा मछड़ लई कुल छिलोइला अब बाक बबुआ तोहरा बुझाला ना हमरो समाना मजाक करे लागेला अरे तो भौजी तो मातारी बराबर होखेली सही कहता आ कोनी रहुला नहीं खेलो बतावत नहीं खे घरी दुआर पे ये बबुआ राहुला के बात करत राहुला के नौकरी ना लागल है यही घरवे में घर में हां नौकरी का लागल बाटे काम इलेक्ट्रिक साफ करे वाला का चाची अरे लाइटरिंग सब कुछ साफ तो करे घर में कवन माने पतल का फैक्ट्री खोल दल बाबूजा का जानते बड़ा कि मेहर आ गइल बिया आ जानते बड़ा कतना अब लड़के हवे अब का लागल गानी कतना हवे तेल मले वाला फैक्ट्री हां वे नौकरी लगा देल मानी ओकर घर में बड़ा खाइल थरिए केहू ना धोई ना टकसाई खाना बनावल सही में हो चाची जब ले बियाह भइल बा तब से बदल गेल बाटे आ मरो मैदान करे जाला भरी भीतर के मार मैदान हां ये बबुआ मौगी की संगवे ना जात रहल त आदत तो ना छोड़वनी है ओकर हो आदत छोड़ा देलू आगे से उजे त पीछे से मेहरा रुआ आ सुने ना लाज लहज एकदम खाना बनी ना तो कटोरी में तेल लेके आ देखिन को मम्मी होटल कुआगिया पर गरम करके मौगी के तेल चाची तन देखो ना कहां रहुला बा रह घर में ढुकल है देखा ना, ओबे त बर्तन माज के साड़ी फीस के कनिया में के गोइल घर में जरा लारू का बोलावो तनी देख के आव त कहे के तेजुआई बाटे हां तब ना निकली देखिए ना कह दिया ना ठीक है बा कह देता अरे भौजी तू नहीं खुद दिखाई दे तो हम तो घर आई रहे ना हम कहां जाए फोटो तू कहां सटे अरे ली ना ली हां ई सटल तो बानी काय हमारे से छनकत अभी तो अरे हम काय कुंवार का हैं छनकत भौजी। जी हां कुंवार बनता का छनकत नहीं का हां तब का छन के लिसन गई भइस ना अच्छा वहां के तो बाहर नहीं की जत कमाई रात दिन मेहरारू अगर ले रहत आहा, तो अंजनी सब चटनी चटा देते जाके घर ही में ना रही हम बहरी कहाँ जी हाँ अच्छा हाँ ओके रोरो खूब मजा करीला अब मजाक करता जान तो बाकी कुछ को पहले ले सुंदर लगता जाए तो सुंदर लगती नहीं कुल मत नहीं अरे जाइए जो उठी तो मर्द कटहियन पिलियन लेखा तू तो झरहट तो चल जाता नहीं में कौन जाए ना रे काम ना रहला का दिन भर कर जाए फसल तनी जातन तो बाबूजी हुए हैं खूब आई ना तो मजाक करी ना खूब ही हजार से जनाला के कभी मिलने नहीं की हम कोई है तो हमार भाई है कि हमर दुश्मनी है अजी
काहे रो तनी रोई ना तो हंसी तो रोई मत नाम के बड़ा तकलीफ होता है। तो बलिक तोरा होता कि तोरा निक लगता रे दे तोर चिकनाए लागल अरे इन्नत कहीं जी काम तोहनी के कौन सा चीज सोना चल मुसन हमरा के बताऊ तो देहिया नहीं खे चिकना अब हमार तो शर्म के मारे मुड़ी नहीं खे ऊपर से उठत लेके मत अभी हम बानी तब ले नत रखे उठाई ना चल जे तब उठाई कुछ ना हमारे मेरा बैग सब सरिया हम काले बाहर जाई का बाहर चल जाई अरे पक्का ओ दादी बुझाता कि हम जमलोक में कहा जाता नहीं सही कोता के जाता मम्मी सब कोई आता नहीं हम ना रुक जाए कि अब वहां के बाहर आ जाता नहीं सही के जी कपड़ा कुल डाल दई अरे अरे हमर चाटा चाटी कुल डाल दे अरे आ सुनी ना और ये खाए खातिर कुछ डाल दी बताई ना जहर डाल दिए उन्हें मर्जी जो ये के बोलता नहीं जी अब करी हम जाता नहीं कम आज तो अभी भर बानी तो रखिए उठा दे फिर दिक्कत ना हो जाए मैं उठावे के पड़ी हां जाता नहीं बोलू के 1 महीना 2 महीना काम ना करब कब की तबीयत खराब हो गई तब इहो जान जाई बड़ा दिमाग लगल भी हम दिमाग लगाई रोवे करा के नोट विदा कर दनी जाता। नमस्ते प्रणाम गोड़ चुके गोड़ लगता नहीं हम सोनी सुमन ही अपन पूरा टीम बाटे और वीडियो बनावे के ये संदेश रहा देखबे करिए जो वीडियो में का बतावे के बाटे और वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम शेयर करम और कमेंट में बताइए हमने की वीडियो कैसा लागला मैं के साथ लेते हैं विदाई अगले वीडियो फिर से मिलेगी तब तक बाय।